जिसका कोई नेम नहीं, नेमाणी, कोई नेम से वो नहीं, सबकी मालिक, सब जितनी भी रचना है, जितनी भी परमात्मा की माया है, क्योंकि दो ही रूप हैं परमात्मा के, एक माया और एक स्वयं परमात्मा। जी। जीव भी मिथ्या, ईश्वर भी मिथ्या, सब कहण कहण के हैं, कोई दूसरी चीज नहीं, एक ही है बस। पंडित जी की जो बातें हैं ना, कितनी मजाकिया और कितनी गहरी है कि समझ में आ जाए ना, तो ज्ञान का रिकॉर्ड तोड़ रखे। जी। और नहीं समझ में आवे तो वैराग नहीं सही। हाँ। लड़ूंगी ना भिड़ूंगी, पड़ूंगी कुएं में जले काढ़ी तेरे पानी। या तो माध्यम बना, बस तन्ने तो सुना मैं तंग कर ली। आमते हुक्म मेरे पे टेक के, मैं के ठाली बैठी तेरे लेखे। यानी या जो परमात्मा की माया जो इसको मोह रही है ना, वह इस जीव को कह रही। बहुत गजब की बात है। जी। आमते रोब किसा हुक्म मेरे पे टेक के, मैं के ठाली बैठी सी तेरे लेखे। क्यों इसी कड़वी नजर ते देखे? चोर सा, कठोर सा और जोर सा दिखावे जले बोहड़िया बिरानी। खोल के बता दी कि जो तू जोर दिखाण का मतलब अपना बनाना, अपने के ऊपर जोर जमा जा कर। जी, भाई, जी, जी, जी। मेरा है यो, मेरा है यो, मेरा। लेकिन आड़े माया कह रही है कि मेरा और तेरा कोई संबंध नहीं, मैं तो तेरे कार्य करने के लिए आई। चोर सा, चोर बनकर ने, बहुत गजब की बात है। चोर सा, कठोर सा, यानी निश्छल निठुर कठोर सोई छाती, जो सुन हरि कथा नहीं हरसाती। यानी इतना बज्जर के साथ दिल कर हो गया तेरा। जी। कि इस संसार में जो सै ना, तेरी ये रचना, तेरा एक तू ही मालिक, और तू ही इसमें जो सै ना, और प्रेम करके उलझ रहा। चोर सा, कठोर सा, किसा जोर सा दिखावे, जले बोहड़िया बिरानी। बिरानी ने, हाँ जी। और फिर दूसरी कली में न्यू कहा, के धन माल कमा के ल्याया, और कहे भूख प्यास में व्याकुल काया। जी। क्यों इतना करड़ा छो में आया? और गजब की बात है पंडित जी, करता नहीं आण काण, जाण के सतावे, मन्ने ओड़ बड़ी स्याणी ने। खोल के बताता नहीं भाई, मैं और तेरा ये कार्य करने के लिए नहीं आई, तेरा कल्याण करने के लिए। तेरा ही स्वरूप हूँ, तेरी ये रचना हूँ, तेरे द्वारा फैलाई हुई है। अपने जाल में आप फंस रहे हैं। जी। क्यों इतना करड़ा छो में आया? के धन, करता नहीं है। के धन माल कमा के लाया? हाँ, वो के धन माल कमा के ले आया और कहे भूख प्यास में व्याकुल काया। क्यों इसा करड़ा छो में आया? जी। करता नहीं आण काण, जाण के सतावे मने ओड़ बड़ी स्याणी। मने ना इस घरवासे की लोड़, और तेरी रेते में रलो मरोड़। यानी बता रही है न्यू, इसको बार बार चेतना देती है, ऐसी माया देवी चेतना देती है इसको बार बार, कि जो मेरी रचना जो है ना, वो अब मिथ्या है। अगर इसको सत मान लिया ना, तो तू इसा उलझ जाएगा के पेंडा छूटेगा नहीं तेरा। मने ना इस घरवासे की लोड़, और तेरी रेते में रलो मरोड़। और मैं सूं बीर मुलाजा तोड़। तोड़, हाँ जी। मेरा कोई मुलाजा नहीं, सब किसी का भी, किसी जीव से प्रेम नहीं करती। और शेर के सा चेहरा तेरा, बेरा कोन्या पाट्या किसे बोड़िया गिरकाणी ने। यानी मैं तो तेरे को समझा रही हूँ, बहुत गजब की बातें पंडित जी, लेकिन मेरे जो है ना कई रूप है ना, और भी कई रूप है मेरे। अगर किसी का थ्या गया ना, तो बर्बाद कर देगी। बहुत गजब, यानी खोल के बताओ पंडित जी। जी। मने ना इस घरवासे की लोड़, तेरी रेते में रलो मरोड़। और मैं सूं बीर मुलाजा तोड़। तेरा शेर के सा चेहरा तेरा, बेरा कोन्या पाट्या किसे बोड़िया गिरकाणी ने। लख्मीचंद छंद ने गावे, और गया बखत हाथ नहीं आवे। इन्हें तो ऐसा बखत लिख रखे, ऐसा पर बखत ऐसा नहीं होता। गया बखत। लख्मीचंद छंद ने गावे, और गया बखत हाथ नहीं आवे। और जैसा हुक्म चलाना चाहवे, ते पकड़ सूद का राह, हैं? हाँ, पकड़ सूद का राह ले जा ले। पकड़ सूद का राह ले जा, ले जा। पकड़ सूद का राह ले जा ले। हाँ, पकड़ सूद का राह ले, हाँ, और जा ले। और ईसा से ते ब्याह ले, हाँ, हाँ। उस नौटंकी निमाणी निमाणी है। हाँ जी। यानी निमाणी का अर्थ सबकी मालिक। कोई, जिसका कोई नेम नहीं, निमाणी, कोई नेम से वो नहीं, सबकी मालिक। ईसा से ते जाके ब्याह ले उस नौटंकी निमाणी में। सबका मालिक बन जाएगा तू उस, क्योंकि सबकी मालिक वह है, या भी पद्मावत है, आड़े पद्मावत बन जाती है। सब जितनी भी रचना है, जितनी भी परमात्मा की माया है, क्योंकि दो ही रूप हैं परमात्मा के, एक माया और एक स्वयं परमात्मा। जी। जीव भी मिथ्या, ईश्वर भी मिथ्या, सब कहण कहण के हैं, कोई दूसरी चीज नहीं, एक ही है बस। और वो नेम, कोई नेम नहीं उसका, किसी प्रकार का कोई भी नेम नहीं है उसका, क्योंकि सब नेमों की तो मालिक वह है। जी। उसे ने तो बनाए नेम। और ये नेम बनाए, जीव बनया जब यो कि भाई इन नियमां का पालन करके तू मेरे पास वापस आ जाएगा, मेरे स्वरूप में स्वरूप मिल जाएगा, तो मेरे स्वरूप को प्राप्त कर लेगा। जी। तो इस प्रकार से जो है ना, पंडित जी की बातें बड़ी विचित्र हैं भाई।